आज तो स्कूल के आखिरी दिन यार, तहन मजा आही यार, अब गर्मी छुट्टी मनाबो। अहो बे, बने पढ़े कर साले, बने पढ़स नहीं हो, फेल हो जाथस। ये ले, बने नहीं पढ़ो ना, खाओ कांदा ला। अबे गर्मी छुट्टी में बने पढ़ो साले, इसन धरू कांदा ला। आई, कांदा में बहुत पढ़थों रे। सही में? तबे, मैं साले नौवीं और कहा फर्स्ट आए रहूं। जा, साले ले देख, 33% में पास रहिसे, अब फर्स्ट हूँ कहाथे। मारहूँ नहीं तोर चौहर ला। तैं हो यार। चुप रह, अब बने पढ़हूँ गर्मी छुट्टी में। अइसन तोला सर मन मारही अब्बड़। मैं तो बने पढ़थों फिलफिली। सही में, कतका परसेंट पाए रेस? 45% बेटा, आई, कम लागथे तो। वाह रे, 35% ला 45% कथस। गधा है टूरा मन ह। काय? आई? साले हो, अते कतका पाथस हो? मैं तो 80% पाथों रे। दद्दा रे, चीटिंग थोड़ी करथस। चुप बे, पिलपिली ही नहीं करे इसने काम। चुप रहो, मैं दिन रात पढ़हूँ त अतना परसेंट आथे, तहू मन पढ़े करो, सोच बाय। कानी कोन पढ़बे, पुस्तक ला देखते सार साले नींद आल धर लेथे। हाँ, सही कहे, साले जैसे गाइड पुस्तक ला निकालथो, नींद आल धर लेथे भाई मोहला। हाँ, हाँ, साले ला, तेकरे सेती मैं नहीं पढ़े धरो। बेटा, स्कूल के आखिरी दिन है आज, अब बने पढ़हू रे, गर्मी छुट्टी में पेपर अच्छा बनना चाहिए, इसन तुहर मन के खटिया खड़ी करहूँ, जब पेपर में फेल होहू तब। Yes sir. चल बे कलुआ। ते बे घुंघरू, साले बने पढ़बे, फेल हो गे रहिस नौवीं में फेर। नहीं पढ़बे फेर तोर छरहूँ अर करहच। हाँ, हो ना गा, बने पढ़हूँ। तहूँ बे गिरधारी, साले बने पढ़स नहीं तहूँ ह। अब गर्मी छुट्टी में बने पढ़बे साले, पेपर अच्छा बनना चाहिए। का? मैं पढ़थों का बने? साले पेपर ठीक से आए नहीं भाई, जे पढ़थों ते आएच नहीं। त का निपोर ला पास होबे? या, मोरो होथे साले, जैसे पढ़थों उसने आएच नहीं भाई। का पेपर सेट करथो ते? तुमन हा लइका मन पास मत होइए, किसने पेपर सेट करे रथो? तेकर से पास नहीं हो सकन हमन। चुप बे। शायद कहाथे, महू साले पढ़थों त कहीं नहीं आए। साले हो पेपर 100 नंबर के रथे, अउ तुमन 10 नंबर के पढ़ के जाहू त का निपोर ला फंसही। साले पूरा पढ़ते हो तब फंसतीस। ये तो एक दिन साला स्कूल आना नहीं है, 10 दिन देखाए बर आथों महू। वो पढ़ो लिखो नहीं घर जाथो ते, त इसने में पेपर पास कर डरहू तुमन ह। ये पइत अच्छा पढ़ना है, तुमन ला 2 महीना के छुट्टी मिलत है, सोच बाय पढ़हू अउ पेपर अच्छा दिलाहू भाई। मैं रिजल्ट के इंतजार करहूँ, फिर मैं नहीं जानों। अउ 10 तारीख से तुम्हार पेपर स्टार्ट है, सोच बाय पढ़ो। का 10 तारीख के? हाँ बे हाँ, टाइम टेबल आ गे रे, नहीं देखे रे। मैं साले जानबेच नहीं करो। साले तुम्हार खिलाई बूतम कला तुम्हारा याद रही। सोच बाय पढ़ो, पेपर अच्छा पास होना चाहिए। अउ कहाँ से तबे? चलो छुट्टी बे। अब साले रिजल्ट के दिन आहू अब। ये साले पे तुम्हार पेपर अच्छा बनेच नहीं रे, अच्छा नहीं फंसी साला, कैसे करूँ? ए ड्रोन पास हो गए धुन कैसे ते? मैं फेल हो गया ना बाप। कैसे जी घुंघरू, पास हो गेस? वाह, मैं पास हो गए रे, अउ ते कैसे? महू पास हो गए रे, मोला 40% मिले हे। तोर कतका बनिस, आई? मोर तो 70 बने हे, 70। का? साले अतका गधा से तहुल बना रे 70? त कैसे बे, रात दिन पढ़े हो, अउ मोर काका जिंदा हे, तेकर सेती मोला अउ परसेंट दे हे, अब्बड़। त मिठाई खवाने यार, कैसे? चल बे, पैसा नहीं, खा बड़ा। कैसे रे, पास हो गए रे? भाई, वाह यार, कहाँ 70% पा है, अतका गधा हो के भी। का? साले झूठ बोलत होवे। चल बे, पा हो। अउ ते कतका पाएस रे? मोर तेन कान बने यार। का करबे? जतका पढ़े हो, आधा परसेंट पासे। ते ओतका कैसे पाएस बे? बता ना, कैसे ट्रिक लगाए हस? हाँ बे, महू ल बता ना। मैं ह ना, जे दिन पेपर रहे ना जेकर, ओकर पुस्तक अउ गाइड ला ना जला के घोर के पी देवों, तान पूरा याद आ जाए साले ह। आई, का बात करथस बे? सही में? हाँ हो बे, साले, घोर के पीथे तान सब आंसर ह अंदर में चल देथे, तभे तो लिखत लिखत याद आथे पूरा। अब महू साले अगले क्लास में घोर के पीहूँ जला के सबला। तान साले 100 म 100 पाहूँ। या, सही में, अब महू पीहूँ इसने। चल बे, सब साले झूठ बोलत हे टूरा, अउ उल्टा फेल हो गए हे साले। का? साला फेंक फेंक के बोलत हे 70% पाहूँ कहिके। या, साले सही फेंक के बोलथस। साले फेल हो गए हे, अउ पास होहूँ कहाथे। अरे यार, का करबे? साले बेइज्जती के मारे फेल वाला ल बता नहीं सकत हूँ। तेकर सेती वहाँ 70% फेंक के बता देंव। चिल्लाई के मारे साले पढ़े नहीं हों। अउ देखत रहेंव त साले दिमाग खराब होइस, तहन मैं फेंक देंव सबो ला। चुप बे साले। धरे साले, कतका फेंक फेंक के बोलथे ना। मारो साले, चलो तो। अब बोले साले, बात सुन के तोरा ना खटिया खड़ी करिए अब सारा जान। अबे साले, अब तो तोर गए। देख रे साले, पढ़, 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 पढ़ केहेंव साले, पढ़े नहीं, आज खेलई बूता म करिस। अब धर दे इसने कांदा को चाहिए। चल बे भोसड़ी के, तोर का जात हे? हम पढ़न चाहे मत पढ़न। अउ साला बने कबे, तउ कहाँ थे भोसड़ी के? भाग बे। तुमन का खड़ा होबे? भगो साला तुमन अउ मन। हैं? साले, भाग बे। हो गए भोसड़ी के फेल, अब खा कांदा को चाहिए। कोट कोट के मारी अब सर ह तोला। चल रे कलिया। आय, हाँ, या सर के बात ला मानिस नहीं साले ला। अब का करी साले सर? तारी कांदा ला हमला का? नहीं बोर्ड स्कूल नहीं जाय मैं। अउ का साले, पढ़ना नहीं, बंद अब। खा कमा जाओ भैया, ठीक है, 180 रुपया। कैसे यार, पढ़ना है के सब बेकार साले हैं। चलो, वीडियो अच्छा लगिस तो लाइक कर दो, और चैनल पे पहली बार है, चैनल को सब्सक्राइब कर देना, और घंटा दबा देना जरूर। चलो निकलते हैं आप।